सेवालाल भगवान की जय। बापू तोन कस की नींद लागी छ। ए राठोडा तोन कसेरी नींद लागी छ। बाबा तोन कसेरी नींद लागी छ। कसेरी नींद लागी छ। वा, वा। तोन कसेरी नींद लागी छ। कसेरी नींद लागी छ। वा, वा। कोनी लीधो जीवेन आराम नायक। तोन कसेरी नींद लागी छ। बापू तोन कसेरी नींद लागी छ। हा। बाबा। वा। आज 20-21 दन वेगे। हा, वेगे। 18-19 दन वेगे। हा। आज बापू ये दुनियार माई, ये मंडपेर माई छेनी। छेनी, छेनी। हा। हा वय। ये मंडपेर माई। छेई। छेई रे। हा वय। बापू आज। हा। छेनी, बापूर फक्त मूर्ती बेटी छ। हा, फोटो। हा, छ। फक्त खुर्ची बेसगो छ। हा वय। पण बापू आज। छेई। छेनी। हा। करण कच। काई? काई कच? हा। ए बेटा। वा, वा, वा। ए हे हे, ए बेटा बोडी रोव धारो धार। वा, वा। कना यायची ओटो फरन बापू। तोन कसेरी नींद लागी छ। आना एका तोन कसेरी नींद लागी छ। ए हे, बेटा बोडी झुरा तार धार। ए हो ना। सोड गोची सारी परिवार बापू। तोन कसेरी नींद लागी छ। आना एका तोन कसेरी नींद लागी छ। भेनोई। हा। आज बापू डगरगो। चलेगो। बापू आपले माहिती? हा, चलेगो। चलोगो। हाव। पण। हा। भेनोई। काई? मनक्यान असो जीवन जगे सारू। हाव। आज भगवंत। हा। पती आणि पत्नीर जोड लगा नाखो। लगायो। पती आणि पत्नीर जोड लगायो। जोड लगा नाखो। हाव। आणि वो जोडे माहिती जर एक जोड जर डगरगो। हा। छातीर माही एखादी बंडा पटक जो हे जावच रे। हाव, हाव। हा? हा। ए याडी रोव मारी लाल धारो। वा, वा। तोन कसेरी नींद लागी छ। नायक कसेरी नींद लागी छ। ए याडी रोव देख धारो धार। वा, वा। कसी बेटी राम सीतारी जोड रे बाप। तोन कसेरी नींद लागी छ। नायका तोन कसेरी नींद लागी छ। भेनोई। हा। हाई जर बोलता बोलता जर बोलेन लागे तो डिलेन काटा आव जावच रे। हावे। डिलेन काटा आव जावच भाऊ। हा। असे दुःख घडगे जको छ। हावे। आणि जीवनेर माही मनक्यान। हा। जोड रेंची आहे। हार चाय। जोड रेंची आहे। हावे। आसो काय। वा, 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 वा। काई भगवान कोप घालो तो बाबा तोन कसेरी नींद लागी छ। एक तून एक फेरी लीले लागी। ए भगवंता, ए प्रभु। वा। आवडा काई एक राम सीतार जोडी र। हा, हा। आवडा काई नाश वेगो तो। वा। आवडा काई हा। नाश वेगो तो। हा। ए खेतेर माई जाणू। वा। खेतेर माई जाणू। हा। आणि वो जागे पर असो जर वेणू। हा वे। भने किंतरी एक असो दुःखेर माई एखादी जर कळजेन डाग लाग जाव र। हा, हा। तळतळ वाटच। वा। जीवनेर माई हा। मनक्या रेणू। हा वे। मनक्या जीवनेर माई रेणू, कधीतरी कीर्ती रेजाणू। बापू डगरगो, आज आवडी मंडळी बेसगीच। हा वे। आवडी पब्लिक बेटीच, कसेवास बेटीच? कसेवास? आपणे भजनेवास कोनी। हा, एक बापू वास। भजन तो खूप काही सांभळ रे हो। हा। हे भजन तो काही आहे, हा। खूप काही सांभळ रे। हा। पण वा। ए बापूर काहीतरी किंमत र। हा रे। ए बापूर काहीतरी किंमत। लार र। हा। ए बापूर नाम र। हा। ए लाखो दलिया। वा, वा, वा। तून एक फेरी लीले लागी। एक फेरी लीले लागी। ए लाखो दुनिया दिखारी डोळाती। वा, वा, वा। मंडपेम दिकायनी काती बाबा तून एक फेरी लीले लागी। नायक तून एक फेरी लीले लागी। आओ। वा। आज जग दुनिया दिकारी छ। हाव। ए मंडपेर माई। हा, दुनिया। भेनोई। हाव। काका कतो काका मळ जाय। मळ जाय। मामा कतो मामा मळ जाय। मळ जाय। हा। नाना कतो नाना मळ जाय। सब काही मळ जाय। हा, पण बाप कोनी मळ। काही मळ जाय। तिन्ही बेटान बाप कोनी मळ। पण तीन बेटान हा। बाप क नाही? मळ कोनी, हा। बा किये? हा। तो बा केसरीक जागा छेनी। आणि बा कतो बा मळेवाळो छेनी। छेनी। हाव। हा। आ तीन बेटा तार रेच लागला। ओन करगो केर हवाल बाबा तून एक फेरी लीले लागी। बापू तून एक फेरी लीले लागी। आओ। हा। तीन बेटा लार रेगेच। वा। ए बाबा, हा। तोर कसेक नींद लागीच? वा। कसेक नींद आस लागीच? हा। आज जग दुनियार माई दिकारे, सब काही दिकारे, पण तार एक मूर्ती दिकारी कोनी। कोनी। हा वे। बाबो, हा। ए भाऊ, अरे रोयेर गरज छे दादा। हा। रोयेर गरज छे, आपण सुद्धा मनक्या मरेवाळा छा। हा। एक दन जन्मेन आये छा, एक दन जायेवाळा छा। हा वे। सब काही एक दन जायेवाळा छा। हा। हा, मनक्या एक मट्टीर पुतळा। वा। एक दन मनक्यान जाणू लागच। जाणू लागच। मरना तो एक हक्का बाना है, साधु संत केगेच। हा वे। एक दिन ना एक दिन जाना पड़ेगा। वा। एक दिन एक दाड जाणू लागच। हा वे। हारो पान हसो, पिळो पान पडो। हा। पिळो पान पडो, हारो पान हसो। हा, हारो पान केरो न। काई? हा, तू पडो। अरे, हा। केलागो, म तो आंग आंग पडरो छु। हा, पण लार तारो लार सुद्धा टाइम लार लार आयेवाळो, तू सुद्धा पडेवाळो छी। तार सुद्धा नंबर लागेवाळो छ। तार सुद्धा नंबर लागेवाळो छ। लागेवाळो छ। हा वे। आणि तू सुद्धा लार पडेवाळो छी। वा। आई क्यो? हा वे। पण मनक्या, हा। आऊ आंग आंग गो छा, आपण सुद्धा वो जागे पर्यंत जायेवाळा छा बाबू। हा, हा। आज रत्ती कत्ती जर रोताणी जर ये केली तो जागा आज मळेवाळा छेनी बापेन। वा। हा, रोयेर छेनी, आचे प्रकारे ती कार्यक्रम करेरो। हा। आचे प्रकारे ती। हा। आणि आचे प्रकारे ती ओर आनंद ती आज दन भरो अन्नदान करनाके। हा, हा। आब रात भरो राम नाम आचे प्रकारे ती करनाकताणी जायेर छे बाबू। वा। कनाई वत्रा दुःख करलेर गरज छेनी। छेनी, छेनी। सब काही जायेवाळा छा। हा वे। ई दुःख मनक्यान कळस। हा। दुःख मनक्यान कळ। सुख मनक्यान कळ। दामळेम बंदे जेन कळ काई? आहा। राणेन फर्रे जेन कळ काई? कळेनी। कळेनी। हा। आपण सब काही कळ। हा वे। मनक्यान हा। सब काही कळ। से कळ। खारो कळ। फिको कळ। फिको कळ। चरको कळ। मिठो कळ। हा। सब काही कळ। मनक्यान कळ। हा। पण दुसऱ्यान कळच काई? हा, कळेनी। कळेनी। गुळणी वाळोई कळच। हा? जरा जरा कडी कडी लागो। हा। वही कळ जाव। कळ, कळ। करताणी केन केर छ मार प्यारे भाईयो। लक्ष्मण उत्तम राठोड। काई जी? हा? किष्किंधा कांड, राम हनुमान, राम भेट, येथून घेणे। उंदूर सामती 101 रुपया पारितोषिक आहे। ओ एक दिने याडी जगदंबा माऊली आनंद हाती भेटीबद्दल धन्यवाद। वा। करताय के मार प्यारे भाईयो। हा। केर छ? वा। अरे मनक्या जायवाळो छ। हा बा। एक दन मनक्या जायवाळो छ। जायवाळो छ। हा। करतानी केन आपण उतरा काई दुःख करेर गरज छेनी। छेनी। हा। घणे दन वेगे बापू तोन जान। वा, वा। घणे दन वेगे बापू तोन जान, जाननी रे। आई जगन भरन, भरन रे। आई जगन भरन। खूप दन वेगे बापू तोन जान, जान जान रे। आई जगन भरन, भरन रे। आई जगन भरन। ओ, ए गना छोड गो बा, गोत छोड गो। गना छोड गो बा, गना छोड गो। नाती छोड गो बा, पोती छोड गो, छोड गो। नाती छोड गो बापू, पोता छोड गो, छोड गो। नाती छोड गो बापू, पोता छोड गो। तू तो चल गो सेन छोडना, छोडना रे। आई भरन, भरन रे, आई जगन भरन। घणे दन वेगे बाबा जान, जान रे। आई जगन भरन, भरन रे, आई जगन भरन। ओ, गना छोड गो बा, गोता छोड गो, छोड गो। गना छोड गो बापू, गोता छोड गो, छोड गो। गना छोड गो बापू, गोता छोड गो। मारी याडी रो देख बा, हुरदो फोड गो, फोड गो। मारी याडी रो बापू, हुरदो फोड गो, फोड गो। मारी याडी रो बापू, हुरदो फोड गो। तू तो चल गो सेन छोडना, छोडना रे। आई जगन भरन, भरन रे। आई जगन भरन। ओ हो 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 हो। वा। तोन घणे दन वेगे बा जान। न जान रे, आई सकन भरन, भरन रे। शाबास। आई सकन भरन। वा। गन छोड गो बा, गोत छोड गो। छोड गो, गन छोड गो बापू, नाती छोड गो। मारी याडी रो बा, हुरदो फोड गो। फोड गो, मारी याडी रो बापू, हुरदो फोड गो। तू तो चलो गो जोडा तोडन। तोडन रे, आई सकन भरन, भरन रे, आई सकन भरन। देख भेनोई। हा। एक दन असो वेगो। काई वेगो? असो एक दन वेगो। हा। की माटी र। वा। माटी र। बाईर एक माटी र। हा, हा। एक बाई र। वा। पण माटी असो वेसनी बाज र। असो वेसनी र। असो वेसनी र। हा। वेसनी आती वेसनी र। हा वे। खूप काही दन वेगे। हा। दन रोजेरो माटी पीन आव। पीन आव। 10, 11, 12 वाजेन आव। हा वे। घर रोजेर आव। हा। पण 12-1 बादेर माई आव। आव, 12-1 बादेर। एक दन बाई कटाळगी। कटाळगी। एक दन कटाळगी। हा। कटाळगी म्हणजे काई असो काई पुरच कोनी कटाळी। हा, पण थोडा वार। अब एखादी जर माटीन जर नामेकांड जर केतो आवतो तो म्हणतो बाईकन सत्ता छ। हा वे। और सत्ता ती की। की। हा। मत, मत, मते पी मत। सांभळो। पियो मत। हा, मत। दारू मत पितो जो। हा, मत। ए तार जीवनेर घात छ। हा वे। पण माटी काई? हा, मानेनी। मानेनी। हा। माटी काई? मानेनी। मानेनी। वा। जना एक दन असो आयो। काई? एक दन आयो। हा। आणि एक दन माटी जको 12-1 ना आयो। हा, पिलेन आयो जोरेन ओढती। पिलेन आयो। हा। कवाडेर साकळ्यान हात लगाडो। हा, बाई। साकळ्या हलायो। बाई विचार करली। बाई विचार करली। आज साकळ्याच काढू, कोनी केलागो। आज तरी साकळ्यान जर काढू, हा, तो माटी सवार तरी सुदो घरेन आय। आय। हा। नामे काण म जर रीस लगाडन बोलू, हा, तो माटी सवार तरी आचो जगा सदर जाय। वा। पण बाई माटी कसो र? हा, उ सदेवाळो र काई? सदेवाळो र कोनी। हा, उ कदरेवाळो र। काई किदो? हा। आयो जदा साकळ्या हलायो। हा। कवाडेन हलायो, बाद माई केलागो। हा। कवाड काढ केने साथ केलाग, म कोनी कवाड काढेवाळ। हा। तू दनरोजेरो जर हाई जर पीन जर आतो हेणू, हा, तो मार घरेर माई मार बेट बेटान जार छेनी। हा। मार घरेर माई खायेन काई छेनी। वा। आणि तू जर दनरोजेर जर दारू जर पीन आतो हेणूस, हा, तो म काढूनी, कती जान। हा, मरजो केलागो। मरजो। हा। हाई के ते खमत माटी काई किदो? हा। माटी काई किदो? घर मुंडाग आड। घर मुंडाग आड र। हा। घरे मुंडाग आड र। हा। अन आडेर कनेसी डगर गो। गो। अन वटायो भाटा आडेर कोसांड र। हा। वटायो भाटान आडेर माई फेक दिनो। फेक दिनो। पण देखो बाई मरजो करतानी की, हा। पण बाई आरबळान भार निकळी। धाटी पाणी वाजते। आरबळान छाती फुटती निकळी भारे। हा। या म तो मरजो कीचू। हा। पण मार पती खरो खरोच काई आडेम पडगो काई। हा, पण ई भाटा माई फेक दिनो न बाजू घरेर पकड लिदो। ई भाटा फेक दिनो। हा। अन आडेर लार जबगो। हा। अन वो आडेर बाजूती ई साकळ्या काढन भार निकळेरो न ई घरेर माई घुसेरो। घुसेरो न बाई भार आयरो। आयरो। हा। जाताणी ई सक मुंडागेती कवाड लगाड लागो। हा। अन बाईन वाट देखतो बेटो रो। हा। पछ बाई धासन आई। आई। या केला। आलडाई भार। म तो जको भार छाती कुटती यारी छूं न माटी, हा, तो माई जना कवाड लगाड लिदो। लगाड लिदो। हा। जाताणी जर देखच, अब काढ कवाड। हा। डिग्री आहे तो डिग्री आहे, कवाड काढ। काढ। कवाड काढूनी केलागो। काढूनी। हा। माटी हुशार। हुशार रन काय। कवाड काढूनी केलागो। हा। आणि का? काढूनी कवाड केलागो। हा। काढेलीस का? हा। कोनी केलागो, तार बापेन बला, तार याडीन। याडीन बला, भाईन बला। तार भाईन बला, तार गणगोतेन बला, हा। तांडेर नायकेन बला, कारभारीन बला। कारभारीन बला, देख। पोलीस पटल्यान बला। वतरा बलेर काई गरज महाराज, 20 सबेन बलालीस। हा। जना साकळ्या काढूचू। काढूचू। वा। हाई के दिने? हा। जना केला। काई? बेना भाव केला, तू जर अतरा जर तार मनेर माई जर वेळो, हा। तो बाई की। की। रात भरो भार बेसगी। हा बा। आणि परबाती उठन नायक कारभारी पुढारीन बलालिदी। बलाई। बलालिदी। हा। आणि याडी बापेन वरती बलालिदी। हा बा। आणि बलाले ताई हुबरेगी। हा। हुबरेगी मुंडाग, आंगळेर मुंडाग। वा। आणि काढ कवाड, भार निकळ। हा। नायक आयो। आयो। नायक आयो भार आताई केलागो नीर। हा। नीर। अन का बाबा, हा। हाई का कररोची? तो अतरा काई दारू पिरोची, तो काई टेन्शन आरोच? काई छे केलागो। नायक केलागो। हा। नायक, म कूचू केलागो, तू सांभळ। वा। ई मतवेर वात छे। हा। तू सांभळ केलागो। हा वे। जर, जर, हा। तम नायक छो। हा वे। तम कारभारी छो। वा। जर तमार बाई जर 12-1 वाजे लगा जर रेती जरी हेणो। टेन्शन आये ती पिरो। टेन्शन आये कोनी? जेती पिरो केलागो। ई रात भर 12 वाजे लगा थांबी ती। हा। जना म साकळ्या लगाडन टेन्शन नी दारू पिऊन चू केलागो। देख। पण माटी असे बी न रेणो। हा। याडी रोरीच, बेट बेटा रोरे छ। हा। आज ये बापेर काई कौतुक कररे छ वो। वा। वो कौतुक काई छ? हा। आज ए खूप काई कौतुक कररे छ। हा, हा। आणि आज बी कती कती देखाचा। हा बाय। कती कती हम देखाचा। हा। कती कती बेट बेटा एक दाड सुद्धा रोईनी। हा बाय। कती कती रोईनी जारे बाबू। हा। आज कह देचू, युट्यूबचं नाम एक युट्यूब बंद करूचो काय मार, थोडसेकच नाम एकच कानी के देचू। थोडसेकच एकच मिनिट के युट्यूब बंद करो तो म के जाऊं छू। काई गरज छे? खर वात कानी के जाऊं छू। आणि खर वात सनी अब्बज होते ती आयचू। मत। पण केन जाय श्री गत छेनी। हाव। घडरीची वात आहे। हा। गळे दन वेगे बा तोन जान। न जान रे, आई सकन भरन भरन रे, आई सकन भरन। गळे दन वेगे बा तोन जान। न जान रे, आई सकन भरन भरन रे, आई सकन भरन। वा, वा, वा। तू तो धन कमायो बा, दौलत कमायो। कमायो। है नी? धन कमायो बापू, धन कमायो, कमायो। धन कमायो बापू, खेती कमायो। तू तो कमाताणी छोड़ गो सेना सेनानी रे। आई सकन भरन भरन रे, आई सकन भरन। ए दन वेगे बा तोन जाणन। आहा। आई जगन भरन भरन रे, आई जगन भरन। हो, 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 हो। असे रेणु याडी बाप। हावे। वर कतरा तरी धन दौलत कमागो। वा। आज कमा देतानी लार डगरगो। हावे। लार छोड दिनो। छोडगो। आज बापू आतेती डगरगो। हावे। अन लार, हा, छोडगो। वा। मनक्या कतरा बी जर हेगो। हावे। भेना। अतराज कोनी। हा। मनक्यार जीवनेर माई। वा। नानक्या पळेती। हा। बेटा बेटी बोडी जमाई सब काही कमालच। हावे। पण वोर काही फायदो? हा। अंकुश भिया, तार काही फायदो? बन फायदेरोच छ काही। काही फायदो छे? हा। वाया कशाने कीधो तू? फायदो छे? हावे। फायदो कुछ छे? हा। जीवनेर माई कमारे छानी। वा। बेटा बोडी नानक्याती मोठे बेटा कररे छानी। हा। फायदो छ। छ। फायदो छ। हावे। पण फायदो कळजाणू लागच। हा। कळजावच। वा। फायदो कळजावच। हा। कारण कच याडी बाप, वा। आज जरी एकांदी जर बेटा जर कधी जर भार जर चुकी जरी करी आहे तो याडी बाप कधी मार बेटा चुकी दो करताय केन? केनी। केनी। हावे। याडी सुद्धा के? केनी। केनी। वा। मार बेटा सामू आतरी जरी आतरी गाडी भरी जरी चूक जर बेटा करून लाय तो याडी केनी मार बेटा चुकीचं करताय केन? हावे। केनी रा? हा। याडी कनाई केनी। वा। करण। हा। याडी आस एक याडी छ। वा। एक तो हा। जन्म देवाळी याडी। एक तो धरती माता। एक धरती याडी। हा। आणि एक गौमाता। वा। हे तीन याडी जगेर माई छनी। हा। हे याडी कनाई सुद्धा हा। आपणेती टाळो कोनी खायवा। हा। आज चौकेर माई हुबर जाय दो। हा। बेटा जान चौकेर माई हुबर जाय दो ने बेटा। हा। अरे ढोर छोड, तार बबान बलान ला। हा वय। आज मनक्यार मनस्थिती रेगी कोनी बाबा। हा, कोनी री। मनक्या बिगडगो। हा वय। मनक्या का बिगडगो? हा। जनाती काही मोबाईल आवगो। जनाती। जनाती मोबाईल आवगो। हा। वोर उपर्या डेटा छोड दिने। हा वय। जनाती मोबाईल माई जरजून लोक येंडे हेगे। हा, वेंडे वेगे। जरी मनक्या पामणो जरी घरेरो जरी कसो जिगरी जर आन बेसगो तो मोबाईल प्रेम हातच। हा वय। मोबाईल प्रेम आंगळी फेररेच। वा। पण मनक्यान बोलेर मनस्थिती छेनी। छेनी। कती झाडे हेट बेसगे तोई वतच। हा। निकळो। म हमार चौके माईन बाहेर निकळ रो छु। वा। अन सबचार रमरे। हा वय। सबचार बोल भली आवडी आवडी मोबाईल ले मेले। वा, वा, वा। रमरे वो। रमरे। वो रमरे छ। हा। पण वो रमरे छ मन काही मालम। हा। मन निकळो मुकेडेन। निकळो। अन केरे वो। काही? अरे एवढी ना एवढी, अरे पकड, पकड, पकड। मार, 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 मार। महाराजेन वाटो मनच मार केरेस काही। मग केरो? अरे मार, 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 एवढी नाही, एवढी नाही, एवढी नाही, हाय करू रे वो। हा। वो रमरे पबजी। वा। पण मन केरे, वो मार मुंडागच केरे। हा। मार, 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 आय देख, आय देख, मार, मार, मार। मग केरो, अरे? अरे काही साप मी पावगो, काही भात सबचार तो नानक्यास, नानक्यास काही साप गी पावगो काही? हा। देखो, काही मार केरो बेटा। हा। ए महाराज, तोन काही कळे निकला तार तुझे। हा। ई काम हमारोच। हा। हाय केरे बाबा, वा। आज जरी 1 वर्षेरो जरी छोरा हेणो तो मोबाईलेर माई। हा, गुंग छ। गुंग छ। हावे। याडी बापेन कोनी देख रे, याडी बापेन कोनी देखे रे। याडी बाप तोन कोनी भुले मारो लडका। हा। गा भूल गोची रुळणार माता पिता। वा वा। ए तोन कोनी भुले मारो लडका हो। एका भूल गोची रुळे। ए याडी बाप तोन कोनी भुले मारो लडका। ए भाई रे। एका भूल गोची रुळे नाराय याडी बाप। शाबास, शाबास। ए तोन कोनी भुले मारो लडका हो। आहा। एका भूल गोची रुळे। याडी बाप तोन कोनी भुले मारो लडका। एका भूल गोची रुळे नाराय याडी बाप। तोन कोनी भुले मारो लडका। एका भूल गोची रुळे रे। याडी बाप भुले काय? आहा। याडी वेंडी केदाचा? हावे। याडी वेंडी छेई रा? हा, छेई। याडी वेंडी छेई। हावे। याडी जर वेंडी जर केते वेळो, हा। याडी बाप कनाई तरी कंदारेर हाटेन गोतो। वा। तमार कंदारेर हाट का माळा कोळी? माळा कोळी हाटेन गोतो। हा। ऊ जर हरे हरे मरच्या आवडा आवडा वेत वेत आकाड मिनार आव जाव। हावे। आवडा आवडा लांबे लच मरच्या लायतो। हा। ऊ जर याडी वेंडी रीव, वा। कचको मरच्या तोडती। अन आखीर माई नाक देती। नाक देती। हा। वो याडी एंडी कोनी, हा। वो याडी शान छ। हा। आपण जन्म देवाळी याडी छ। वा। नऊ र मेना, नऊ र। वा, वा। हा। हा, हा। सोना बगाई बेटा देखा पेटेमा। वा, वा। आई उपकार याडी बापेरो रे लडका ओ। लागो चिरुळे नाराय याडी बाप। सोना कोनी भुले मारो लडका ओ। लागो चिरुळे। टाइमेर बंधन छ। वा। वेळ काळ काई के हातेर छेनी। हा। तरी वेळ वेगी जको छ। पंढरी रो पांडुरंग। हे पंढरी दिया गो, ताई मारा, हे गो आए वा। ना कतरी का वेळा भाऊ। हो राय। ए पवारा रो राम राय। पवारा दिया गो, ताई माना, ए गो आए वा। आए ना कतरी का वेळा भाऊ। हो राय। ए उंबऱ्या रो गरु मारो। उंबरा दिया गो, ताई माना, ए गो आए वा। आहो। जय सेवालाल। ई आई जको परती देवीदास मारुती पवार, ओर समती 21 रुपया, सुलाबाई देवीदास पवार, ओर समती 21 रुपया, दीप रवि पवार, होना तांडा उंदूर समती 51 रुपया, भाऊ।